दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। शरणागतदीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामी सनोवतु। सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामी सनोवतु। शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वन्दे स्मतृगामी सनोवतु। सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मतृगामी सनोवतु। जन्मसंसारबन्धघ्नं सर्वरूपानन्ददायकं निःश्रेयसपदं वन्दे स्मतृगामी सनोवतु। जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत्। जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत्। इति श्रीदत्तस्थवं सम्पूर्णम्। दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। शरणागतदीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामी सनोवतु। सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामी सनोवतु। शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वन्दे स्मतृगामी सनोवतु। सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मतृगामी सनोवतु। जन्मसंसारबन्धघ्नं सर्वरूपानन्ददायकं निःश्रेयसपदं वन्दे स्मतृगामी सनोवतु। जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत्। जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत्। इति श्रीदत्तस्थवं सम्पूर्णम्। दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं
सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। शरणागतदीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामी सनोवतु। सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामी सनोवतु। शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वन्दे स्मतृगामी सनोवतु। सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मतृगामी सनोवतु। जन्मसंसारबन्धघ्नं सर्वरूपानन्ददायकं निःश्रेयसपदं वन्दे स्मतृगामी सनोवतु। जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत्। जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत्। इति श्रीदत्तस्थवं सम्पूर्णम्। दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। शरणागतदीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामी सनोवतु। सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामी सनोवतु। शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वन्दे स्मतृगामी सनोवतु। सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मतृगामी सनोवतु। जन्मसंसारबन्धघ्नं सर्वरूपानन्ददायकं निःश्रेयसपदं वन्दे स्मतृगामी सनोवतु। जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत्। जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत्। इति श्रीदत्तस्थवं सम्पूर्णम्। दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। शरणागतदीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामी सनोवतु। सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं
सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामी सनोवतु शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वन्दे स्मतृगामी सनोवतु सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मतृगामी सनोवतु जन्मसंसारबन्धघ्नं सर्वरूपानन्ददायकं निःश्रेयसपदं वन्दे स्मतृगामी सनोवतु जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत् जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत् इति श्रीदत्तस्थवं सम्पूर्णम्। दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामी सनोवतु शरणागतदीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामी सनोवतु सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामी सनोवतु शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वन्दे स्मतृगामी सनोवतु सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मतृगामी सनोवतु जन्मसंसारबन्धघ्नं सर्वरूपानन्ददायकं निःश्रेयसपदं वन्दे स्मतृगामी सनोवतु जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत् जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत् इति श्रीदत्तस्थवं सम्पूर्णम्। दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामी सनोवतु शरणागतदीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामी सनोवतु सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामी सनोवतु
शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु जन्मसंसारबन्धघ्नं सर्वरूपानन्ददायकं निःश्रेयसपदं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत् जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत् इति श्रीदत्तस्थवं सम्पूर्णम्। दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु शरणागतदीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु जन्मसंसारबन्धघ्नं सर्वरूपानन्ददायकं निःश्रेयसपदं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत् जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत् इति श्रीदत्तस्थवं सम्पूर्णम्। दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु शरणागतदीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु
जन्मसंसारबन्धघ्नं सर्वरूपानन्ददायकं निःश्रेयसपदं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत् जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत् इति श्रीदत्तस्थवं सम्पूर्णम्। दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु शरणागतदीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु जन्मसंसारबन्धघ्नं सर्वरूपानन्ददायकं निःश्रेयसपदं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत् जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत् इति श्रीदत्तस्थवं सम्पूर्णम्। दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु शरणागतदीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु जन्मसंसारबन्धघ्नं सर्वरूपानन्ददायकं निःश्रेयसपदं वन्दे स्मतृगामी सनोऽवतु जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं
भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत्। जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवम् भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत्। इति श्रीदत्तस्थवं सम्पूर्णम्। दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। शरणागतदीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामी सनोवतु। सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामी सनोवतु। ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामी सनोवतु। शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वन्दे स्मतृगामी सनोवतु। सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मतृगामी सनोवतु। जन्मसंसारबन्धघ्नं सर्वरूपानन्ददायकं निःश्रेयसपदं वन्दे स्मतृगामी सनोवतु। जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत्। जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सुकृती भवेत्। इति श्रीदत्तस्थवं सम्पूर्णम्।